बेटे हुए भाविक भक्त, हरिभक्त पारायण, गामे गामेर भजनी मंडळ, हमार माता पिता, हा, हा। गुरु बंधु, भाई भेन, अरे वा। छे जमे हुए पै पामण, हा, हा। इंदुर चरणे नतमस्तक मेलताणी आपणे कार्यक्रमेम सुरुवात करेर छ। शाबास। प्यारे भाइयो, म हरिभक्त पारायण छेनी, एक तमारो एक केरी इटे चिटे बोल सांभळताणी एक भगवानेर आपणे चिंतन करेर छ। वा वा। वेडे वाकडे जाईन परी तुझे नाव घेईन भगवान। वा। एक हमेन मनुष्य जन्म मेळो हाई दुर्लभ छ। खरे छ, छ। हाई नटकरताई मळो छ, बार बार होणा छेनी। छेनी, छेनी। जेती साधु संत केने प्यारे भाइयो। काई? आज ये बेटे भाविक भक्त। हा। आज कार्य निमित्त छ। शाबास। साधु संत केने याचसाठी केला हातास, शेवटचा दिवस गोड व्हावा। हाई शेवटेर दन छ प्यारे भाइयो। शाबास रे। रातभर देवेर चिंतन चालेवाळो छ। वा, वा, वा। साधु संत केने प्रेमाविण भजन नाथाविण मोती, अर्थाविण पोथी वाचून काय? वाचून काय? प्रेमेती आपणे रातभर घेवाण देवाण करेर छ। वा। प्रेमेरो भजन छ, प्रेमेरो नाम छ। छ, छ। प्रेम जर कळवो तो भजन वेगो प्यारे भाइयो। वा रे वा। अन पोथीरो अर्थ जर कळो, हा, हा। पोथी वेगी। शाबास। म्हणून साधु संत केने नामेर गणना छेनी। छेनी, छेनी। नामस महिमा। हा। कोण करी सीमा। शाबास। जपावे श्रीरामा एक भावे। एके भावेती देव लागत। हा, हा। मग आपण साधु संत शिकावत, साधु संत शिका। रे। सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। श्याम रामचंद्र भगवान की जय। द्वादशी भगवान की जय। महारुद्र हनुमान की जय। गुरुदेव परशुराम माऊली की जय। गुरु भाई सब साधु संतन की जय। आओ। तोन हाक मारू सगुणा मावे। प्यारे भाइयो, हा। सारी जग दुनिया संभाळेवाळ माता जगत जननी छ। शाबास। ए याडी। हा। तारे कनती हम, हमारे कनती तू छी। अरे बाबा। बीजे अंकुर। अंकुर भी। ए माता। हा। शेरमाई कल्पना रूपेती तू वसेची। शाबास रे। सारी जगेन खरापरान संरक्षण करेवाळ। वा। तू तूची माता। हा। जेती साधु संत तोन पल्लो वंदन किदे। वा, वा। हमें भी कवि गावण्या। हाव। तारो चिंतन करेचा। करेचा। नमो शारदा, दुसरा गौरी गणेश। हाव। तिसरे नमो माता पिता। चौथा गुरु गावते। एक बुद्धीरो दाता छ। हा। गंडा एक छ। छ, छ। ओर हातेम कळसूत्रेर सत्ता छ। हावनी। करतानी ओन करताना हाक मारा, हाक। मारे। नमन तू करू गणेरो, नगारा वाजो रे वाजो। आहा। नमन तू वा, वा, वा। करू गणेरो, नगारा वाजो, वाजो। नमन तू करू गणेरो, नगारा वाजो रे वाजो। नमन तू करू गणेरो, नगारा वाजो। नमन तू करू गणेरो, नगारा वाजो। नमन तो करू गणेरो। वा। नगारा वाजो रे वाजो, नमन तो। वा। करू गणेरो, नगारा वाजो वाजो। हे प्रभु, हा। साधू संत गीते प्रथमी गंध मिला. रंगरूप नाही त्याला. पार्वतीचे होते लग्न. हा, हा. तेव्हा होता गणा. शाबास. महादेवाचे लग्न लाविले त्याही गणानं. तुका म्हणे गणाधी गण. हा रे. सोम ब्रह्म त्याची खूण. हा. पण आपण सोमेसारूच आपण राज्य जायचा. शाबास. सोम माझे नाव. ब्रह्मपुरी झालो. हा हो. जगी विस्तारलो माझे. माझेच मी. निर्गुण येणे निरंकारी. वा रे वा. सदा माझे राहणे निरंजनी. वा, वा, वा. कोण्या कारणाशी येणे माझे झाले. हा, हा. मायेने साधिले ब्रह्मरूप. वा रे वा. मायेचा व्यापार पायाशी आलो, जगी विस्तारलो माझे. माझे मी. पण आपण आपले जीवने एक प्रकारचा. हा, हा. या देही या सोहळा. हा. भक्ता भोगा मुक्तीचा सोहळा. अरे वा. पण आपण आतच मोक्ष छ, आतच नरक छ, हा। आता जे काही करायचं, आत करण जायचं, आत करण जाहीर. करू नमन तो करू गणेरो, नगारा वाजो रे वाजो, नमन तो नगारा वाजो रे वाजो. ए शिवशक्ती रो छोरा, ज्ञानेरो सूरा. वा, वा. तारकन बुद्धि रो झरा, हमेन गोदरे झरा। मेळ तो लागेनी तारो, नमन तो करू गणेरो, नगारा वाजो रे वाजो, नमन तो करू गणेरो, नगारा वाजो रे वाजो। रिद्धि सिद्धि रो दाता, तारे बिना वाटूनी पता। वा। गीत गाणं गाऊ रे सोता, तारे बिना छेनी रे सता। आहा, बोल। मन तो जात गुरु रो, नगारा वाजो रे वाजो, नमन तो करू गणेरो, नगारा वाजो रे वाजो। हो, हो। अरे भाई, साधू संत गीते पहिले नमो शारदा, दुसरा गौरी गणेश, तिसरा नमो माता पिता, चौथा गुरु का। शाबास। असो एक सद्गुरु सेवालाल महाराज, हा। सेन बुद्धि देवाळो, सेन ज्ञाने चालना देवाळो। वा, वा। बुद्धिरो भंडार छ। छ, छ। भगवान सेवा भाया, हा। हमार समाजेन तू देव यंत्र नाव। हा। भजन काय करतो? हावनी। हमेन आज ज्ञान काय करतो? कोनी रे। पण तार कृपा छ, हा। तार विचार छ समाजे पर। शाबास। साधू संत केतने जे जे आपणाशी ठावे, ते त्रास सांगावे. शहाणे करुनी सोडावे सकळ जन. आपण काय केलं प्यारे भाईयो? काय? आपण तो शेर पगेर चप्पल छा। वा। मत पामर काही थोरपणा. पायी जीवन पायी वरी। हे भगवान, हा। हम तो एक पामर छा। छा, छा। हम काही गायवाळ छा। हावनी। पण जसो जसो तू सुचाईस, हा। तसे प्रकारे ते हम बोलाछा। वा। मी नाही बोलत माझ्या बळे. सखा भगवंत वाचे त्यासी. सालुका मंजुळा बोलत असे वाणी. सिद्धीचा तो वेगळा धणी. पण शिकावणू धणी एवढंच प्यारे भाई। हो। ओम नमन करते हुए, हा। अपने विषय सुरुवात करा, सुरुवात करे। चार वाज रे वीणा वाज, सेवालाल तारो नाम गाज, वाज वाज रे। आहा। चार वाज रे वीणा वाज, सेवालाल तारो नाम गाज। चार वाज रे वीणा वाज, सेवालाल तारो नाम गाज, वाज वाज। चार वाज रे वीणा वाज, सेवालाल तारो नाम गाज। पाच तत्वेरो साधू संते गण दोन्ही सजन। झांज वाज रे उजी ढोल, सेवालाल तारो नाम गाज, वाज वाज। झांज वाज रे वीणा वाज, सेवालाल तारो नाम गाज। टाळ वाज रे वीणा वाज, सेवालाल तारो नाम गाज, वाज वाज रे। टाळ वाज रे वीणा वाज, सेवालाल तारो नाम गाज। प्यारे भाइयो, हा। पंचतत्वाचा वीणा। हा रे। गुरु बिना कोणाच वाजेना। हा। पण गुरु बिना वाजेवाळो छेनी प्यारे भाइयो। पण साधू संत केने गुरु असावे मनगड बळकट। मनगट, कोण धरी मनगट? मनगट। वा। पण संतेर कृपेशिवाय, हा, या इमारतीत फळ आयवाळ छेनी। छेनी, छेनी। यती साधू संतेर सानिध्यम जावं लागे। अरे वा। साधू संतेर चरणी जावं लागे। हा। वोरे बिना इमारतीत फळ आयवाळ छेनी, आयवाळ छेनी। तुला जायची निकाली वाटा। संत केरे प्यारे भाईयो, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ। पण त्रिकुटी मे जावं रोज। हा। त्रिकुटी मे जावो। त्रिकुटी मे उदाळो रोज प्यारे भाईयो, हा। आपण how देखेर छ। हा, हा। साधू संत केने, तारी बावली करलो उतराटी रे। माई रे तो जगेरो जग जेती। बस माई जगेरो जग जेती देखे सारू। हा। वो साधू संत केने, संतांच्या संगती मिळे मार्ग ज्योती। आकळावा श्रीपती येणे पंथे। पण जते ताणी, हा, आपण संतेर सानिध्यम रेवाळ छेनी। शाबास। संतेर चरणीम जायवाळ छेनी। वा, वा। जते ताणी आपण बावली उतराटी येवाळ छेनी। शाबास। जग जेती जिकायवाळो छेनी, जिकायवाळो छेनी। राजा देखो रे गुलाला फेको, फळो मोको। चम चम तारा चमके आऊ पको रे। ए राजा देखो रे गुलाला फेको, फळो मोको। चम चम तारा चमके आऊ पको। ए राजा देखो रे गुलाला फेको, फळो मोको। चम चम तारा चमके आऊ पको। रंग देखो रे गुलाला फेको मळो मोको। हा। चम चम तारा चमके how पको रे। शाबास। आपण देखेन जाय प्यारे भाईयो। वोरे सारू गुरुलो चरण लागे मनक्या। संतेर सानिध्यम राहू लागे। हा, हा। संतेर चरण हानू दृढ विचारेती पकडू लागे। वा रे वा। पण आपण कनाई मनाई करे, कनाई मनाई सोड देतो दुनिया काही। शाबास। जरूर छेनी प्यारे भाईयो। हा, बोलो। साधू संत केने, भाव बळे आकळे। एरवी ना कळे। करतारी आवडे तैसा हरी। जते ताई आपण बळ खिजायवाळो छेनी। हा। वोते ताणी देवही मळे। मळे, मळे। हा। हा। साधू संत केने, देती तेव्हा देती। हा। ऐसा करसी तू उदार। शाबास। पण देव काय सोपच काय भिया? छेनी। साधू संत केने, तपेविण दैवत। हा। विद्याविण प्राप्त। शाबास। पूजेविण हित कोण सांगे। वा रे बाबा। पण आपण ठटक मटक कराय म्हणाय कर कर तू जमे काही? जमे नी। जमेवाळो छेनी। हा। वरन दृढ विचारेती चरण पकडू लागे। वा रे वा। भगवान, तूच करेवाळो छी। हा। तोनच करू लागो, तोनच करू लागे। भगवान जरूर करच। हा। मागे पुढे उभा राहे सांभाळीत। हा। आली आघात। निवारण। हा, निवारण करेवाळो, निवारण करे। राजा देखो, गुलाला देखो, तारा चमके आई बातो। काई? स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण आणि, वा, अति कारण। सूक्ष्म शेजारी देखो कारण, नील बिंदू देखो श्याम वर्ण। पण संत केले, ज्योतीच्या प्रकाशी पाहेन तुझे पाय. वा वा. स्थूल देहामध्ये माझ्या काय असे, सूक्ष्म शेजारी कारण ते असे, नीलबिंदू दिसे श्यामवर्ण। मसुरे प्रमाण मोतियाचे परी, असे दशे द्वारी निजरूप, हाताने घेवेना, डोळ्याने पावेना, हीच खूण जाणा संत माझी। पण हावू असो एक पवित्र परमात्मा छ। हा, हा। जे पाये उने पाये। हा। वो देखली तिथे गोखली ते भिया। वा, वा, वा। पण हावू डोळ्याती बी दिकायनी, हा नी। हाताती बी देतायनी। वा। डोळ्याती हावू कोनी दिकावा। वा, वा। हाताती कोनी, कोनी लेकावा। आहा। वन गुरु पदे गुलाल कोई के भा, महाराज तो दकाणू लागत न करतच। हाव। पण संत केरे भा, हाताने घेवावेना, वा, वा। डोळ्यांनी पाहावेना। हाव। हीच खूण जाणा संता माझी। शाबास। प्यारे भाईयो, हावू वस्तू छ, पण जे देखली ते हावू गोकली देछ। हाव। साधू संत असे महान तपस्वी छ। हाव नी। असे महान तपी छ। हा, हा। वो स्वतः देवेन भेटे, देवेन भेटे। चालू भाई, आज काई कार्य तो कारण निमित्त छ। वा। आपणे बापूर तेरे निमित्तेती कार्य छ। शाबास। ओर निमित्तेती आपण एक भजन बोलेर छ। हा, हा। पण कार्य सुरुवात, विषय समाप्त करेर छ। हा। करून भजन केरेर छ। बेटी बेटारो छोड परिवार, बापू चाले गोकुळाचे देशेन निरा। आहा। बेटी बेटारो छोड परिवार। आवा, आवा। बापू चाले गोकुळाचे देशेन निरा। बेटी बेटारो छोड परिवार। बापू चाले गोकुळाचे देशेन निरा। बेटी बेटारो छोड परिवार। बापू चाले गोकुळाचे देशेन निरा। कथा चाले गोकुळाचे वाडीमा। पिवळो पानारे भरा गोया गोयेमा। वरो पाते लागेनी आवे ननीरा। बेटी बेटारो छोड परिवार। बापू चाले गोकुळाचे देशेन निरा। बेटी बेटारो छोड परिवार। बापू चाले गोकुळाचे देशेन निरा। अरे छोड दो रे मारी हवेली। आजारे शरीर काढणी वाली। कथा देता फुलाचे देशेम निरा। बापू चाले गोकुळाचे देशेन निरा। ए बेटी बेटारो छोड परिवार। बापू चाले गोकुळाचे देशेन निरा। प्यारे भाईयो, जे मनक्या जन्मेन छ वो जायेवाळो छ। हाव। पण आता ई मायारो बाजार छ महाराज। छ रे, छ, छ। पण माया अधीन छ सेज। हा। एक दन सेन जाणो छ। छ रे, छ। मन हाई अटल छ। वा। जसे जसे आपण आमेरे छा। हा। वसे वसे आपण जायेर छ। हावनी। पण येती कोणाचा हात आहे? वा। हाय आत्मा कोणाचा? वा रे वा। आत्माराम त्याचा तोची जाणे. तोची जाणे. मी तू हा विचार विवेक शोधावा. हा। गोविंदा माधवा या देही. पण आता सेते प्यारे भाईयो. हा। काई थोडताही जाणो छ रे, पण आपण कमाई काय करेल छ? साधू संत केते, उठा जागे व्हा रे आता. समरंत पंढरी आता. भावे चरणी ठेवा माथा. वा रे वा. तोही व्यथा जन्मांची. शाबास. पण जन्मे जन्म व्यथा चुकाले रे. हा, हा। ओ भगवान दुर्दैव विचार काढो। वा। वो भगवानेप विश्वास रखाडो। हाव। वो भगवानेप विश्वास रखताणी हाई संसार भव सागर तरन जाव, तरन। जाय। अरे बापू चले गो, ओर लार आपणेन जायेर छ। वा रे वा। कुणसो समय कसो आव जाय महाराज? हा, हा। एरो काई केतवाळू छेनी। छेनी। समय नाही कैसा। या जायचा नाही भरोसा. ऐसा पक्षी उसून जाय। नाही दिशा. एमाई राजहंस कनाशिक पड जाय। हाव। कनाशिक धोको दे दिये। अरे वा। एरो मेळ छेनी, एरो मेळ। छेनी। अरे मूर्ती दिसायनी कधी। वरे नामेरी करू करा तुझी। बोलो बालका प्रेम खेळ निरा। वरे नामेरी करू करा तुझी। ओ बालका प्रेम खेळ निरा। वा भाई, वा भाई। प्यारे भाईयो। वा। पिलो पाणी येतो। हा। कनाशिक पडगो एरो मेळ छेनी। छेनी। कुणसे वाडीम पडो। वा। कुणसे गलीम पडो, ये हमारो मेळ छेनी। हाव। येती कुणसो समय कसो आव जाय। हाव रे। एरो काई मेळ छेनी महाराज। छेनी, छेनी। हाई मायारो बाजार छ। अच्छा, अच्छा। ये माया माई से गोता खारे छ। वा। साधू संत आपणेन केन जाय छ। हाव नी। संसार दुःखमूळ। चौके इंगळ। विश्रांती नाही कुठे? रात्रंदिवस तळमळ। बस हाई रात्रंदिवस तळमळ चालूच महाराज। हाव। पण से मारोच करायचं। हाव नी। खेत मारो। वा। वाडी मार। वा रे वा। गुडी मारो। हाव। पण तो मारोच नाही। केनी केनी इंडियन परान मारो, केनी केनी कु मारो, हा। केनी केनी कु मारो। पण आज केरी काई छेनी महाराज। छेनी। ऐसे मायारो बाजार छ। वा, वा। आपण हात करीन आमेलचा, एक दन जाय वाचा, एक दन जाय। वा। पण प्यारे भाईयो, आपण पामणचा, दी दन पामणी रा। पण आपण हात करीन आमेलचा, आपण मुठी बांध काई लायचा, हा। मुठी हात पसार काई करायचा। वा रे वा। म्हणजे मुठीम काईतरी लायचा, मुठीम काईतरी लायचा। मुठी बांधकर आया पाणी। हात पसारू जाएगा। म्हणजे मुठीम काईतरी लायचा। हाव। आणि पुन्हा सोबत काईतरी ले जायचं, काईतरी ले जायचं। म्हणजे भगवान तू कनवाळू छी। हा। तू दिनेरो दयाळू छी। वा रे वा। तेन समाळेवाळो तू छी। हाव। हम निमतेन उभे छा, निमतेन। उभे छा। तर भगवान गोपाल कृष्ण श्री कृष्णेन केरो, अर्जुनेन केरो। काई? हे श्री कृष्ण भगवान। आओ। भगवान कत रच केलागो। कत रच। कसे प्रकारे रोच, कसे प्रकारे रोच? आणि पण जन श्री कृष्ण भगवान अर्जुनेन कच। हा। अरे सूर्या कत रच केलागो सूर्या। हा, हा। पण कृष्ण भगवान केलागो, सूर्या एकच। हा। पण भगवान बी एकच केलागो। वा रे वा। पण अलग रूपेती देखणू लागे, देखणू लागे। हाव केरोच, ममैवांशो जीवलोके। वा रे वा। भूतः सनातनः। हाव, हाव। मत्सृष्टाद्धीन्द्रियाणि। हा। प्रकृतिस्थानि कर्षति। वा रे वा, वा, वा। हे अर्जुना केलागो। हा, हा। म सनातन छू। शाबास। तेरे माई भरान उरगो छू। हा, वा। अलग भरताणी। हा। हाई जग समाळू छू, जग समाळ। धने धने रा प्रभु तारी माया, धने। धने धने रा बापू तारी माया, धने। की जय।